एतना घाम म कूलर बेचे म अलगे खुशी हे ना संगवारी हो। एती घाम म बैठ के कूलर बेच, एती कूलर ला चालू करके एसी के जिंदगी जी। मजे ही मजे साले ला कूलर बेचे म तो। हमन बोजे बोजे दिखत हन का, हमन कूलर ले आए हवन। कूलर ले आए हवा, त नून ल बोज दिया का रे मोर कूलर के ऊपर म? ए बड़खा लम का खासियत हवे गा, त ओह 50,000 के। ओमा त जेतना पानी डाल, चाहे त तालाब म बोर के आ जाओ, बिगड़बेच नइ करे, तेल वाला गारंटी हवय ओहा। चल ना त तोर पीछू के टूरा ल भेज के गिरवी रख दे। मस्त 5 दिन म गिरवी धर ले, एकदम बैठे बैठे मस्त तन तन गोड़ हाथ ल मिसवाहा। अब देख तो साले कुत्ता मोर का गोड़ हाथ मिसवाहूं कहिथे रे। हाँ, कतना गरमाथे रे। साले पंखा चला तो लग नहीं, खरे खरे भर बाजथे। एती कतना गरमाथे। कतना गरमाथे एती बहू। सारा बेटा पंखा ला ना जात हंव भंगार म बेच के, हाँ। गर्मी के दिन म सारा बेटा पंखा चलत नइ हे। एती जाड़ घनी चालू करूं त एकदम फरफर फरफर चलही। कतना गरमाथे रे। बेटा भोभला, ए बेटा भोभला, ले ना मोला सुता ले रे, ओती अत्ती पंखा चलत वलत नइ रे, अत्ती गरमाथे मोका। पंखा एती वो चलत वलत नइ हे, नया पंखा ले ना तो। ले ना बेटा, बाद म लेबो रे, ले ना मोला सुता ले ना अपने जगह म रे। तोला मैं सुता लेत, मैं कति सुताहूं, वही तोर गोदी म। ते खा खा के मोटा गे हवा, जेती मैं अपन जगह म सुताहूं, त मैं कति सुताहूं, सब्बो जगह ते अकेला पोगरिया ले बेटा। जा ते अपन खटिया म सुतबे। ले ना भोभला बेटा, सुता ले रे, ओती अत्ती गरमाथे रे। एती गर्मी म टपक उपक जादा तो पेन कुठा कोन काछी रे, हैं? ले ना सुता ले ना रे। मोर पेन कुठा ला मोर सेटिंग धो धा दे, जा ते सुतबे। एती अकेला सुते हंव त मन नइ आथे, एती तोर पंखा जात भंगार म बेच के आए, एती चलत वलत नइ हवय। ले ना सुता ले ना रे, अत्ती गरमाथे बाहर म रे बेटा। नया कूलर पंखा लेबे तबे सुताहूं, फेर नइ सुताहूं। हाँ, कूलर लेबे तोर दादा पैसा धराए रे, तोर कूलर लहा नया। एक दू कट्टी धान ला बेच देबे त काय जाही वो, हैं? खा कांदा ला, एक कट्टी धान ला बेची, हाँ। कांदा ला नइ खावंव, भात बासी खा ला, ले ना वो, कूलर ले ले नया। देख ना जी, तोर पंखा हो नइ चलत हवय अउ। मस्त कूलर लेबे त दूनों झन मस्त एकदम सुतबो तन तन। मस्त कूलर म पानी डाल डाल के, डाल डाल के एकदम खर्राटा मार सुते रहिबो, हाय वो ले ना वो नया कूलर। कूलर म पानी डालबे त बिगड़ नइ जाही रे टूरा? ओ पानी वाला कूलर पंखा लेबे ना, वइसे डिसने वाला मत लेबे, देख ना दे चलत वलत नइ, एकदम खर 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 बाजत भर हे। मस्त वो कूलर लेबे, एकदम तन तन दूनों झन सुते रहिबो, नाती बेटा एकदम खर्राटा मारत। हाँ, हाँ, अइसे करत करत हाय ले दे ना वो। त कतना मिलथे कूलर ह रे? यही 10,000 म मिल जही वो। अब 10,000? ले दे ना, मस्त नाती बेटा एकदम सुते रहिबो खटिया म खर्राटा मारत हो। तो डोकरा धराए हवय रे मोका पैसा 10,000। त तोका खसखस ले पैसा निकाल के दहां। घुस दे बस सुते दे मोला जी, कतना गरमात हवय। नया कूलर लेबे तबे सुते ल दहां, नइ त जा परछी म सुतबे तहां। एमे तोला सुते जगह दे दत अकेला, सब्बो जगह ल पोगरिया लेबे, मैं सुते उते नइ पाहूं त, जा ओती सुतबे। खा खा के मोटल्ली हो गे हवय, कि कहिथे मत खाओ, मत खा, जाना मत खा, अइसे कहिके। नहीं, जबरदस्ती मुंह म ठेसत रहिथे, गपर गपर खाए बर। जा ते खटिया म सुते दूनों डोकरी डोकरा तुमन ह। नया कूलर लेहल कहिथंव त मस्त दूनों झन सुतबो कहिथंव त नहीं कहिथे। जा ते सुतबे अब भइगे जा। ले जा ए टूरा, ओती संदूक म हवय पैसा, जा लेके जाबे। ही, सही म वो? पैसा निकालबे जा, ओती संदूक म हवय मोर। जा जल्दी लेके आ, एती गर्मी म दिमाग खराब हो गे, एती पंखा नइ चलत हे। ही, ही, हाव, हाव, ले जात हंव वो। ही, ही, मोर बर नया कूलर आ गे रे। झूठा मन के कारण ना मोर हू पैसा गे 10,000 ह। देखबे ना कूलर ला नाने तेला हमन डोकरी डोकरा दूनों झन मस्त सुतबो। टूरा ल परछी म सुता दे खटारा पंखा लेके। खटर खटर बाजत रही तभो चलही, हवा नइ दिही तभो चलही। एती हमन ह मस्त डोकरी डोकरा कूलर म सुते रहिबो, कूलर म पानी डाल डाल के, डाल डाल के। रे, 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 ठेकला, कहाँ जात हवच रे इतना घाम म? मैं ह रे, नहीं, तोर मौसी ह। मैं ह तो तोर मौसी के घर जात हवं रे। इतना घाम म रे। नहीं तो तोर मौसी घर गाड़ी म छोड़ के आ जाना बे। देख ना, अत्ती घाम लगत, मोर टकला चट ले जरत हे। मारा तो एक के ला चुपचाप मोर नूना म बइठबे। कहाँ जाबो त रे, मैं नूना म बइठा। तोर मौसी घर जाबो रे साले ठेकला, चुपचाप नूना म बइठ के बेटा। बताबे त रे, कहाँ लेगबे मोका? ओती लेके अपन सेटिंग करा मिलवाबे का रे मोला? चुपचाप नूना म बइठबे धन नहीं तहां रे। साले जजवा दिखत हे मोर थोथना बे, कइसे हवय? ठीक ले एकदम त मोर करा टूरी पठीबे। चुपचाप गाड़ी म बइठ चल, कूलर ले जाबो। सही म रे कूलर ले जाबो? महूं ह कहूं रे अपन डोकरी डोकरा मन ला कूलर लेहे बा। इतना घाम म साले ला खटर खटर वाला पंखा म सुतथंव। साले ला धर मच्छर चूतर डाला चाबे, धर ठेकला चाबे, तो पसीना म नहा डर रहिथंव। का दुख ला बताबे भाई रे, यहू गर्मी के। इतना घाम म तो ठेकला म आगी वागी नहीं बरे का रे? कहाँ ले बरी, तोर ठेकला में कोती चुंदी हे, एकदम चट ले जरत होही ना रे घाम म। का ठेकला रहिते ना रे, तब तो का पता चलतिस इतना घाम म ठेकला रहिना कतना मुश्किल हे। एक तो गर्मी म साले चड्डी पहन के निकले परत हे खोर्रा गोड़ा। जा ना रे कुर्ता पहन के आ जा ना रे सारा। उघरा नंगरा किर्रत हवस इतना घाम म। अउ तोर ठेकला नहीं जरे का रे, एकदम चट ले नहीं जरे का रे? तोर चुंदी हे तेखर ला रे, उत्तम टोपी पहने हवस। दुख ला तुमन नहीं जाना रे, दुख ला सिर्फ अउ सिर्फ मैं अउ करिया जानबो। घाम म टुरा करिया अउ करिया आ जाथे, अउ मैं घाम म ठेकला तेना एकदम चांद ले जर जाथे। साले ला महूं लेवाहूं कूलर अपन डोकरी डोकरा करा। चल चल जल्दी मनु ना बैठ बे, जल्दी कूलर ले जाबो। हाव हाव ले चल। हाय, इतना घाम म कूलर बेचे म अलगे खुशी हे ना संगवारी हो। एती घाम म बैठ के कूलर बेच, एती कूलर ला चालू करके एसी की जिंदगी जी। मजे ही मजे साले ला कूलर बेचे म तो। ले कूलर ले, कूलर ले, कूलर ले। सस्ता हे सस्ता, कूलर ले कूलर। बे, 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 मोर कूलर ऊपर बोर दिया का रे अपन नूना ला रे, ओही में रोका बे। रोका, रोका, रोका ना रे, मोर कूलर ऊपर बोर दिया का, रोका, रोका, रोका बे। कोन आव तुमन रे, हे, कैसे नून ला एकदम बोजे बोजे करत रहा, मोर कूलर ऊपर आओ। हमन बोजे बोजे नहीं करत रहन का, हमन कूलर ले आए हवन। त कूलर ले आए हवा, त नूना ला बोर दिया का रे मोर कूलर के ऊपर मा? रे, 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 भोभला, तोला का तकलीफ हो गे रे? इतना घाम में कैसे बैठे रहिस एकदम तन तन यार, समझ नहीं आथे भाई। साले ला हमन एकन घाम में निकलथे त हमर ठेकला ला आगी बरे निकल जाथे। देख ना एकदम सूट बूट एकदम खतरनाक वाला बैठे हवय, वो भी चेयर में, इतना घाम में लक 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 करत हे। देख ना इधर एती कूलर सामने में चलत हे त कहाँ ले घाम लगही एला रे? रे, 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 अरे का खुसुर फुसुर करत हे तुमन हा? का ले आए हवा तेला चुपचाप बतावा। हमन ह तो भैया कूलर ले आए हवन। जितना सस्ता वाला कूलर दिखाबे दिखा दे भैया, 500, 100, 200 वैसे वाला। 100-200 में तुहर डरा दी कूलर ला बे। जना मना कूलर ला ऐसे मांगथे कि दारू आवय, 100 रुपया दे, 200 रुपया दे, ऐसे कहिके। चला भागा बे मेले कूलर दुकान में, कोई दारू भट्टी नो, 100 रुपया धर के आ गए, ले 100 रुपया दे, ले दारू ले, ऐसे कहिके भागा मेले। अब बबा हमन कूलर ले आए हवन गा। सीधा सीधा बतावा ना रे, कौन कूलर ले लिहा तेला। अब बबा रेट ला बताबे तब तो लेबो गा, धन इसने धर के चुना भाग जाबो। इसने धर के भागेच नहीं सकत तुमन, चला रेट ला सुना अब। ओदे, ओदे लंबू दिखत हे, ओदे बड़खा एकदम तेन हवय 50,000 के। अउ खरई पार के दिखत हे, ओदे तेन हवय एकदम 25,000 के, एकदम सस्ता हे, थोड़ा से एकदम मस्त दिखत देख। दे, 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 दिखत तेन, दे, तेन 35,000 के। अब वो ये बड़खा ला का खासियत हवय गा, तो वो 50,000 के। ओमा त जितना पंजर, जितना पंजर चाहे त तालाब म बोर के आगे बिगड़बेच नहीं करे, तेन वाला गारंटी हवय ओहा। ओकर बगल के हे गा 25,000 वाला हा। ओला ना इतना घाम म त छादी म टांग के पंखा चालू कर देबे तभो नहीं बिगड़े, तेन वाला हे ओहा। अब एकदम कम वाला दिखा ना गई मन तो एकदम महंगा महंगा वाला हवय। तोर बा एकदम सस्ता लगा दे, लेबे दे 35,000 वाला ना 25,000 लगा दे तोर बा। ए दे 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 वाला ला। थोड़ा अउ कम करना, उतना हमर बजट नहीं हवय गा। कतना तक तुहर बजट हे बताइहा तभे तो। 10,000 तक के धरे हवन गा। अरे मैं लेबे साले वो टाइम पास करे आगे हवा कूलर दुकान में। अब का हो गे गा? कूलर दुकान में कोनो 10,000 के कूलर दिए हे? अब कोई नहीं देवा थे तो तय दे देन गा, इतना घाम में हमन कहाँ मरबो? चल ले तोर नंबर सीधा 15,000 दे देबे, ठीक? बहुत ज्यादा हवय गा उहा। भई गे त तो नूना ल दे दे, कूलर ला ले जा। नूना ला तोला दे देबो त हमन कूलर ला धर के कामा लेगबो गा? चल ना त तोर पीछू के टूरा ल भई के गिरवी रख दे। मस्त 5 दिन में गिरवी धर ले, एकदम बैठे बैठे मस्त तन तन गोड़ हाथ ला मिसवाहा। अब देख तो साले कुत्ता मोर का गोड़ हाथ मिसवाहूं कहिथे रे। ले ना, ले ना, जा ना रे, 5 दिन भर के तो रे, 5 दिन में गोड़ हाथ मिस देबे, का छुई रे, मस्त नया कूलर मिलत हे रे, मस्त ऐसे घर में रहिबे रे, 5 दिन के तो बात हे, गोड़ हाथ भर मिसबे, तन तन एकदम सुतबे ऐसे घर में रे। साले नहीं तो इतना फायदा मन लगा थे तो जाने दे, जा गोड़ हाथ ला मिसबे, मैं कूलर ले लेके जाते, जा जाते हैं। हाँ, नहीं किथे का ले ना भई के 10,000 में दे दे, तोर ना मोन भई के ले दे देना। चल ले बेटा, इतना किथे तल ले, चल ले, तोर ना मोन लेवा जावा, धर लेवा। पेमेंट वो मेरा कर दिया, जावा ले जावा, ही जावा। हाव, हाव। चाचा जी, जल्दी जल्दी लेगना होती रे। चाचा लेबो चाचा, ले जल्दी जल्दी चाचा।